होई चाहे पुण्य होई, होली में असो खून होई। ये हमार शब्द ना ह, ई ह आंसू प्रियांशु के शब्द। आ ई पावर स्टार के अगिला आवे वाला गाना के ऐलान क के जौन बा कि ई लोग बतैले रहे लोग, लेकिन अभी तक ले ई लोग कहाँ बा लोग, कौनो आता पता नहीं है। फैंस लोग खोजता कि पवन सिंह के होली के एगो गाना आ जाओ, चाहे कोनो लोकगीत एगो गाना आ जाओ, तो ओकरे बारे में हम बात करे वाला बानी। गाना तो वैसे बहुत सारा शूट भइल बा, लेकिन ई गाना कब आवता ओकरे बारे में डिटेल्स में बात करे वाला बानी। देखो, पवन सिंह तो अइली गइली सिंगर ना हुवन, अइली गइली स्टार ना हुवन कि कैसन को गाना आई ओकरा के केहूंगा टिमकइनी आ टिमका के ओकरा के चढ़ा देनी यूट्यूब पर, व्यूज पैनी, ट्रेंडिंग बन गई, दुका दुका कहाए लगनी। पवन सिंह ऐसा स्टार ना हुवन। तो पवन सिंह के गाना में तो नहीं ऐसा टाइम लागी, ठीक बा। अब बात कर जाओ कि गाना के, तो एगो होली के तरह लोग फुटेज वायरल भई रहे जौना के हम देखैले रहनी, उहो गाना लाइन में बा। एगो हई गाना के फुटेज वायरल होता, इहो गाना जौन बा कि लाइन में बा। आ आंसू प्रियांशु के जोड़ी होली में कम बैक करता, प्रियांशु सिंह के पोस्ट से तारा लोग के पता चल गई हुई। तो कुछ दिन, जैसे कि 2 दिन के अंदर में, चाहे हो सकता है कि काल सवेरे जौन बा कि पवन सिंह के एगो गाना के पोस्टर तारा लोग के देखे के मिली। बस इंतजार की घड़ी अब खत्म हो गई है। पवन सिंह अपने फैंस के लिए आ रहे हैं, वो बवाल गाना लेके। देखो आज हम जोश में ना लगा तो कैसे कि आज तबीयत खराब बा, लेकिन अपडेट कुछ ऐसा बा जौना खातिर वीडियो बनावल हमरा जरूरी रहा। तू लोग बहुत सारा क्वेश्चन कैले रहलो कि भैया आखिर गाना में इतना लेट काहे होता, गाना अभी तक ले आवत काहे नहीं है। तो भैया एगो सिंपल बात बता दी, 100% कन्फर्म तो ना कहम, लेकिन 95% ही कहल जा सकता कि काल सुबेरे तक ले जौन बा कि काल एगो पोस्टर जौन बा पवन सिंह के आ रहल बा, एकदम बवाल मचावे खातिर, ठीक बा। 4 गो गाना जौन बा कि पेंडिंग में बा पवन सिंह के अभी तक ले। होली के एक गो गाना के बारे में पता चलल बा, तो काल जौन बा कि पोस्टर रिलीज होई, या काल बवाल होखे वाला बा। हो सकता कि काल रिलीज ना होखो, खबर अफवाह निकल जाओ, लेकिन माने जे भी खबर ई देले बा जेनुअन सोर्स बा। तो हो सकता है कि काल पोस्टर आई या गाना तार लोग के 2 दिन में देखे के मिल जाओ, पवन सिंह के गाना, बवाल गाना, ठीक बा। बाकी ये पर तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए लो। अगर पवन सिंह के गाना के इंतजार करता लो, कमेंट कर लो, ज्यादा से ज्यादा कमेंट कर लो, वीडियो के शेयर कर लो कि जल्दी से पवन सिंह के वो गाना अपन ड्रॉप करस, ठीक बा। बाकी लोग देखते बड़ा लोग कितना जना, जब जंगल में शेर नहीं होता है तो ऐसे ही गिद्धड़ खूब खूब उड़ता है लोग। तो समझ रहे हैं आप। वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, इतना शेयर कीजिए कि गाना जो है वो कल आए ही आए। बाकी मिलते हैं अगले वीडियो में।